ए दे संगवारी हो, त मैं खात हंव। आप मन ला लालच लागत कि नहीं, तेला बताहू संगवारी हो। महुआ, महुआ। मैं हाथ में संगवारी, अपन चाकू तोड़े। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर चैनल कुन्नू सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे संगवारी हो। त मैं आशा करत हंव आप मन स्वस्थ मस्त हो संगवारी हो। त आज हमर यहाँ दीदी मन का करत हे, चला मैं आप मन ला दिखात हंव संगवारी हो, मस्त बढ़िया। त संगवारी हो, आज अब्बड़ सारा यहाँ ते दीदी मन ह भाजी तोड़त हे। का भाजी? देख सकत हो संगवारी हो, एदे मस्त भाजी, एकदम सुंदर दिखत भाजी मन ह। एदे दोनों झन मिलके तोड़त संगवारी हो। मोला नहीं बलाइस तोड़बे आ कहिके, तही मन तोड़त हेवय। एदे मस्त बढ़िया। लइका मन ह बड़ा आज, अभी होली आने वाला हे ना, तेकर नाम से सब अपन अपन घर दुआरी मन ले बाजा मन ल अब्बड़ बजावत संगवारी हो। ओती बर भी वहाँ छत में बजात लइका मन ह दिखत नहीं, एती बर वहाँ दो जगह लइका मन ह देखो भीड़े संगवारी हो वहाँ दे। होली याद करके सब मस्ती में मग्न होवत हेवय। ए दे मोर चाची, मम्मी, बड़ी मम्मी मन भाजी तोड़त हे। एक देख सकत हो, ए दे मस्त बढ़िया। संगवारी हो, देख सकत हो, ये हरे चौरी भाजी, आप मन खाथो कि नहीं, तेला कमेंट करके बताओ संगवारी हो, खाने के अच्छा लगे। ये सूखा भी भूंजथे ना, सूखा भी भूंजथे, दाल में भी बनाथे ना। दाल सूखा दाल में बनाथे। हमन ह अक्सर करके दाल में बनाथन संगवारी, लेकिन हमन मइके में ना, हमन एला सूखा भूंजथन, टमाटर डाल के, तब एक नंबर लगथे। अब यहाँ हमेशा दाल में ही पसंद। आप मन का खाथो तेला कमेंट करके बताओ, मतलब खाथो कि नहीं, पता नहीं, बहुत झन मन खाए भी नहीं, तेकर नाम से अच्छा। त संगवारी हो, यहाँ दे हमर यहाँ लाए अब्बड़ सारा, एकर चाचा ह, तानू चाचा ह इमली पकड़ के हाथ में बड़े बड़े, ना तानू? ये देख सकत हो संगवारी हो, मस्त बढ़िया सुंदर सुंदर लाए हे भाई। अभी हमन एकर का बनाबो? लाटा। वो हाथ में। संगवारी हो, अपन लाटा कभी खाओ अउ बनाओ तो जरूर बताओ, आप मन कैसे बनाथो, कमेंट में जरूर बताओ। हमन तो अभी बनाथन, बनाबो, मस्त एक नंबर लगथे, आप मन जरूर देखना। त संगवारी हो, एदे लाटा बनाए के तैयारी चलत हेवय। मस्त यहाँ अब्बड़ कन लाए हेवय, हमन सब्बो झन मिल के खाबो। मतलब हमन बचपन में ना अब्बड़ बना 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 खान, अब्बड़ बना बना खान संगवारी हो। संगवारी हो, एदे मस्त बढ़िया हमन एला छीलत हन, तब एकर एहे निकालत हन ना, छिलका मन ला, तेकर बाद एला मस्त एला कुचरबो अइसे अइसे करके। एकर पहिली संगवारी हो, हमर छिलात हे, हम तो मस्त। मस्त। आप मन कैसे अइसने खा लेथो कि तो बच्ची तो सबर करथो कि नहीं करथो, तो बताओ। कच्चा वाला भी रहिसे, एदे कच्चा वाला भी संगवारी हो, एला मस्त नमक में खाबो, मजा आही। बाकी एकर ना हमन अभी एला छिलबो, तहन एकर ना बीजन निकालबो, एकर बीजन निकालबो, तब एला अइसे अइसे कुचरबो। हमन सिल लोढ़ा म कुचर के बनावन संगवारी हो, लेकिन अभी सिल लोढ़ा म नहीं कुचरन, हमन ह, हमर घर कुचरे के ही हवे। अपन खलबत्ता हवे छोटे वाला। संगवारी हो, हमर इमली अउ ये टूट गे, तेला एमा डाल देथन। तो खलबत्ता म हमन ह कुचर के बनाबो संगवारी हो। ए दे मस्त बढ़िया निकला हे, देख। देख के वैसे लालच लागथे अब्बड़ के, काबर कि इमली ल देखते ही साथ मुंह पानी आथे ना, तो आथे कि नहीं आथे? काबर? अच्छा नहीं लगता। काबर कि एमा से खून खराब होथे अउ मैं तो इसको पकड़ दूंगी। पहली बार समझदारी वाला बात करिस संगवारी हो, तानू हो। तब खून खराब होथे कि एकदमेच नहीं खाबो थोड़ी ना, ना। हाँ। खाथे पर कभी कभी। शौक ला कुत्ता भी नहीं मारना चाहिए। एक रुपया खा ले, मरद जिया ले, कस ले मत खाए कर। हमारा तबियत खराब होही। देख सकथो संगवारी हो, मस्त मोर तानू बच्चा ह ज्ञान देवत हे, मस्त बढ़िया। एक रुपया खा ले कर, पापा हुआ तो पापा, पापा करने हाँ, पापा रियली में चिल्लाए, छोटे रहन ना दीदी, अब रावण नहीं हमन हा, त रियली में अब्बड़ चिल्लाए, इमली नहीं खाना कहिके। तब बोला हमन हा का करबे, खून खराब होथे अइसे कहा है, पर लुका लुका, लुका लुका खावन हमन। वही तो वन तक ना कतका कन होई, खाबो से जाई अइसे कहिके। ये देख ना, देखा तो तेमा एकदम लालच लागत हवय, अब कम से कम एक तोड़ के खाई लेथव। ये देख, आखो संगवारी हो, मस्त एक ठन भी। मस्त, एकदम खट्टा हवय। मिर्चा ज्यादा डाल दे। ज्यादा कन नहीं बनावन का बने। बउवा अउ दोनों झन दीदी बस बनाही इतना। ना तो नान बनाबो। हाँ। इतना बड़ बड़, इतना बड़ बड़ नहीं बना, हमन अतका बड़ बड़ बनाए संगवारी हो। ये दे तानू ह अतकी बड़ बड़ डंडा लाने। ये दे, हमन अतना बड़ बनाए हे। ये बांस के रखे रहन, बांस ला छील के पतला पतला, फिर यहाँ बड़ बड़ बनावन। और कई घंटा तक खान चल चल। तेला मत छील के बनाबो लाटा। त संगवारी हो, हमन इमली ले डाल डाल के कुचरत हन मरे जले, पूरा सबो ताकत ला एमा लगा के संगवारी हो। मोर थोड़ा सा मेहनत के बाद अब तानू करही। उल्टी पानी। फूटा पट पट निकला, पट चम्मच। चम्मच में होही हो। संगवारी हो, ते दे बनात हन हमन लाटा। यहाँ दे कुचरत हन मरे जले। पर यहाँ का हे, इहिन जाके चिपक जावा संगवारी हो, ये दे। देख सकथो मस्त बढ़िया, ये दे कुछ देख सकथो। बंद कर। हो, ये दे फाइनली हो चुके हे, निकाल डरेन पूरा बीजा मन ला। संगवारी हो, ये दे त, ये दे इमली निकल चुके हे और ये दे बीजा। त संगवारी हो, ये बीजा के अब्बड़ काम आथे ना, काम आथे, काबर कि हमन छोटे छोटे रहन ना, त तीरी पासा खेलन। पहिली के दादी नानी मन करा मिलके हमन तीरी पासा खेलन संगवारी हो, त एला दो टुकड़ा करके पासा बनावन। त एकर बर हमन सकेल सकेल के रखे रहन संगवारी हो। आप मन भी खेलव कि नहीं, तेला बताना, हमन छोटे में बहुत खेले। जब हमन निकल के तैयार हो चुके हे रे, अब एमा हमन डाली नमक और मिर्ची डालबो संगवारी हो। त चला मैं दिखात हूँ आप मन ला। आता नीचे बैठ। तो फाइनल। हमन एमा डालत हन, एदे मस्त बढ़िया मिर्ची डालत हन संगवारी हो, एदे देख सकत हो मस्त बढ़िया। एदे सब धार मिल गे। अब थोड़ा से नमक डालबो संगवारी हो, एदे ज्यादा कन नहीं डालन। एदे चल मस्त बढ़िया एदे मिला डरेन। अब ये हमर छोटे वाला खलबत्ता ले धरबो संगवारी हो, अउ एमा कुचरबो। त एदे डालत हन संगवारी हो, एमा मस्त बढ़िया छोटे वाले हमर खलबत्ता में एदे डाल के ला मरे जे कुचरत हो संगवारी हो, ऊपर नीचे कर करके ला कुचरे लगथे, पूरा ताकत ला हम डाल दे हम। ये मस्त बढ़िया देख सकत हो आप मन, छोटे हो गए तेकर सेती हरे, बड़े तो अभी तक में बन जाएगी। चला ऊपर संगवारी हो, एदे हमन सब ला डाल चुके हन, सबो ला एक साथ डाल दे संगवारी हो। एदे में कुचरत हन ना, मरे जे पूरा ताकत लगा के मरे जे कुचरत हन। ऐसे में एहा पूरा एक साथ ऐसे मिल ही, तब एला गोल गोल ऐसे बनाना हो सके। तब मैं थोड़ा सा पानी डालबो संगवारी हो, ताकि अंदर तक पूरा घुसे नमक और का बोलथे मिर्ची। त एदे थोड़ा सा पानी डालत हन, देख सकत हो। ए रे बस, एक करोड़ आ गए। थोड़े से पानी डालो संगवारी हो। संगवारी हो, देख सकत हो मस्त फाइनली एदे तानू ह कुचरत हेवय, एकदम पूरा ताकत लगा दे संगवारी हो। मोर बाद तानू भिड़ गे, देन चाची मोला के मंगिस संगवारी हो, त मैं तानू ल दे हंव। त ओदे तानू ह कुचरत पूरा मस्त बढ़िया देख सकत हो, पूरा ताकत लगा के कई जबरदस्त ना तानू, ऊपर नीचे करो का तानू। त एक सेकंड रुको संगवारी हो, तो ऊपर नीचे करके फिर तानू कुचरे लग गे। त देख सकत हो मस्त बढ़िया कितना हाँसत हाँसत कुचरत, काबर कि खाए के मन लागत ना, लालच के मारे हरे। तेकर सेती पूरा अभी अतना कन ओ कहीं काम करे ल कितना संगवारी हो त नहीं करतिस, लेकिन एला खाना हे कहीं करत हे हा। ये दे। त चलो फाइनली ये हो चुके हे संगवारी हो, ये दे अब एला हमन ए थाली में उलदबो। त चल तानू उलद, हाँ वही चम्मच में करके। फाइनली अब एमा डालही संगवारी हो प्लेट में तानू ह। ये देख सकत हो मस्त बढ़िया, इतना बेहतरीन, इतना सुंदर दिखत संगवारी हो, देख सकत हो। ये दे पूरा कुचरा गे हे, ये दे एक कन होइस हे, काबर कि एमन ह अब शाम हो गे कि नहीं खान कहाथे, त मोर अउ तानू एकर बड़े मम्मी बर हो जाही। तेकर नाम से चल तानू अब गोल गोल कर। ए रे, हाँ खाही, ए खाही, ए हाँसत एकदम खुश हो गे देन, हाँ। एकर बड़े माँ नइ खाओं किहिस संगवारी हो। काड़ी ला हमन धरे हन, इही मा अभी ये छोटे छोटे हे, मैं तो मोटा मोटा बनावन। अभी इही मा छोटे छोटे कर करके बनाबो संगवारी हो, फिर खाबो मस्त बढ़िया स्वाद ले लेके। चल धर तानू, ओदे तानू बनाए धर ले संगवारी हो। एक धागा ऐसे ऐसे गोल गोल करना रे। हाँ, नहीं। काड़ी नहीं है। देख, ये देख। एक ठो हो गई ना? एक ठो, ये ला गोल गोल, गोल गोल, गोल गोल, ये दे। हाँ, उसने बना के। लड्डू जैसे गोल गोल बना के, ये दे। ये गोल नहीं बन सके संगवारी हो, काबर के थोड़ा टेड़गा बेड़गा रहिथे। अउ एमा हमन घुसा देथन काड़ी। ये जबरदस्त। ये बन के रेडी संगवारी हो, एक हमर मन के लाटा। हाँ, दूसरा वाला। ये। अउ हाँ, हो गए, हो गए। सब अपन अपन बर उठा चुके हैं। ए दे, तानू उठा चुके। चल तानू, खा के बता। मैं देख ला, पता नहीं चला। कैसे लगा थे? एक नंबर लगे संगवारी हो। मस्त लगा थे। अब तोला कैसे लगा थे? एकदम मस्त चटपटा। एक हम खा। नहीं, एक एक खाबे त मजा नहीं आला, चाट चाट के खाबे तब मजा आथे वो लाटा के। या मोला तो जा। वो सब अपन अपन ला धर के लेग चुके हवे। मोरो बड़की दीदी बचे हे, त मैं अपन ला उठा खात हूँ संगवारी हो। ए दे संगवारी हो, त मैं खात हूँ। आप मन ला लालच लागत कि नहीं, तेला बताओ संगवारी हो। महुआ, महुआ। मैं हाथ में संगवारी। अपन काड़ी ल तोड़ डरी संगवारी हो, अपन जल्दी जल्दी खाए के चक्कर में। त ए दे खात हन, एक नंबर लागत हे। ऐसने म बचपन के दिन याद आ जाए ना दीदी। हाँ। तुमन खाओ कि नहीं? हमन कुछ अब्बड़ खान, अब्बड़ खान, हमन स्कूल या। अब स्कूल कोती नहीं ना तो सर मन से मार भी खा जान। हम भी तो लेके की खेल सही। अपन ना जाम चोरा के नाम से जावन, आमा चोरा के नाम से जावन, हम ना पिकनिक विकनिक जावन, खेले कूदे बर खूब जावन। और स्कूल कोती जान, लेकिन इसने चोरी कर करके खा संगवारी हो, बहुत मजा आथे। हमन संगवारी, हमन कई बार ले हमर सर मन कर मार खान, कहाँ गे रहे वैसे का, अउ झूठ तो नहीं बोल सका संगवारी, तेकर सेती हमन हा इमली तोड़े गे रहेन खान। एक नंबर लगत हे, एकदम बेहतरीन संगवारी हो, काबर कि बहुत साल बाद खाए हमें। अब यहाँ मोर शादी होए 2 साल हो गए, तो 2-2.5 साल के बाद में खात हूँ लाटा इमली के, ना रे? ए मन तो खाते से तेले मैं नहीं जाना हूँ, काबर कि मैं अब 2 साल बाद खात हूँ, तो मोला बहुत अच्छा लगत हे, एकदम बहुत अच्छा। त संगवारी हो, हमन वीडियो ला इहें तक बस रखथन संगवारी हो। त आप मन ला वीडियो कैसे लगिस तेला बताहू, अच्छा लगिस होही त लाइक शेयर सब्सक्राइब कर दो संगवारी हो। बाय बाय।